एक सहर म एक महर नांव के राजा रहय। राजा के एक झिन बेटी रहय, जेकर नांव रहय चंदा। चंदा ह बहुत सुंदर रहय। गांव म एक लोरिक नाम के राउत टूरा रहय, जेन ह गरुवा चराय अउ बहुत सुंदर बांसुरी बजाय। लोरिक के बांसुरी के आवाज म चंदा ह मोहा गे गा। अउ फेर लोरिक अउ चंदा एक दूसर सो प्यार करे लागिन। ए बात के खबर जब राजा महर ल लगिस के ओकर बेटी एक राउत टूरा सो प्यार करत हे, वह गुस्सा गे अउ लोरिक ल मारे के प्लान बनाइस। फेर एक दिन समय पाके लोरिक ल खूब मारिस। राजा के आदमी मन लोरिक ल मार के तालाब म फेंक दिन। एती बर राजा महर ह अपन बेटी चंदा के शादी एक झिन कोढ़ी सो कर दिहिस। अब चंदा कथे, "जेन मोर भाग म बदे हे तेने होही।" तहाँ चंदा ह अपन कोढ़ी पति ल चारों धाम घुमाए बर ले जाथे, ताकि ओकर कुष्ठ के जे रोग हे ओह ठीक हो जाए। एती बर लोरिक ह बच जाथे भैया। त ओकर माँ ह कथे, "बेटा लोरिक, तैं बीर बहादुर होके मार खा गय, तैं नानमुन घर के नोहच बेटा, तैं ह राज घराना के अस।" अतका सुन के लोरिक कथे, "माँ, मैं जात हंव, मारू ल लेके आहंव, ओला मोर से कोई अलग नइ कर सकय।" फेर लोरिक ह तलवार धर के राजा के महल म जाथे, कई झिन ल मारथे, पीटथे, चंदा ह नइ रहय। फेर जात-जात ओ बीच रस्ता म चंदा ल भिड़थे, जेन ह अपन पति ल तीरथ-बरथ घुमात रथे। लोरिक कथे, "चंदा, तैं?" "मैं लोरिक अंव।" चंदा कथे, "कोन लोरिक? मैं कुछ नइ जानंव।" लोरिक निराश होके चल देथे। एती चंदा तीरथ-बरथ ले आथे, ओकर पति के कुष्ठ रोग ठीक नइ होय रहय। आत-आत देखथे, रस्ता म एक साधु तपस्या करत रथे। उहाँ बहुत भीड़ रथे। चंदा पूछथे, "ए काय?" एक झिन कथे, "एह बहुत बड़े महात्मा ए, 2-3 साल से ए समाधि म बइठे हे। कोन ए, कहाँ के, पता नहीं, पर एकर सो जेन मांगबे मिल जाथे।" चंदा ह ध्यानमग्न साधु के तीर म जाके कथे, "हे महात्मा, मोर पति ल ठीक कर दे।" फेर चंदा के पति ठीक हो जाथे। ठीक होय के बाद ओकर पति कथे, "चंदा, अब मैं ठीक हो गयेंव, अब कोन मोर सो ले तोला अलग करे सकही, तोला छीने सकही? चल कहि साधु के चक्कर ल छोड़।" अचानक चंदा ह साधु ल पहचान लेथे कि ये तो लोरिक ए। कथे, भाव म भर के कथे, "लोरिक।" त लोरिक ह कथे, "चंदा।" फेर लोरिक ह मर जाथे, तहाँ चंदा घलू ह मर जाथे। त भैया, रायपुर जिला के अंतर्गत आरंग अउ रीवां ल लोरिक चंदा के लीला भूमि कहे जाथे। चंदा लोरिक के कई ठी कहानी प्रचलित हे, मैं एकर एक ठी कहानी ल सुनाए हंव। दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे।